आप सभी को जय जोहार। छत्तीसगढ़ की कांग्रेस की सरकार ने जो वादा खिलाफी किया है, उसको छत्तीसगढ़ की बहनें कभी भी माफ़ नहीं करेंगी। छत्तीसगढ़ की इस कांग्रेस की सरकार ने अपने जन घोषणा पत्र में पूर्ण शराबबंदी की बात कही, स्व सहायता समूह की महिलाओं की कर्ज माफ़ी की बात कही, लेकिन आज 4 साल होने को हैं, न तो पूर्ण शराबबंदी हुई और न ही स्व सहायता समूह की बहनों का कर्ज माफ़ी हुआ, बल्कि छत्तीसगढ़ में माता बहनों की सुरक्षा पर भी सवाल उठ खड़े हुए हैं। माता बहनों के साथ दुराचार और अनाचार की घटनाएं लगातार बढ़ी हैं और तो और 22,000 बहनों का रोजगार छीना है। जो रेडी टू ईट का काम करती थी, उनके काम को छीनकर कमीशनखोरी के तहत ठेकेदारों को दिया गया। इस तरह से कांग्रेस की सरकार ने माता बहनों के साथ में उनके हक और उनके अधिकारों को छीना है, माता बहनों के साथ अन्याय किया है और इसी अन्याय के खिलाफ 11 नवंबर को बिलासपुर में महतारी हुंकार रैली में छत्तीसगढ़ से लाखों लाख महिलाएं सम्मिलित हो रही हैं और सभी माता बहनें सम्मिलित होकर एक संकल्प लेंगी कि ऐसे सरकार को, जो माता बहनों के सम्मान का भी ध्यान न रखे, ऐसे कांग्रेस की सरकार को हम सभी आगे आने वाले समय में उखाड़ फेंकेंगे। तो आइए बहनों, इस रैली में विशाल मात्रा में अपनी सहभागिता दें और नारी के सम्मान में हम सबको इस रैली को सफल बनाना है और आगे आने वाले समय में इस सरकार को उखाड़ फेंकना है। त संगवारी हो, ये रहिस हवय हमर क्षेत्र के जेन हवय जिला पंचायत सदस्य, जेखर बात ला आप मन ह सुने हव अउ गौर करे हव। जी हाँ संगवारी हो, आज जेन रहिस हवय महतारी हुंकार रैली रहिस हवय, जेन म लाखों महिला जोन हवय गए रहिस हे। अउ छत्तीसगढ़ के एक जिला से नहीं संगवारी हो, छत्तीसगढ़ के पूरा जिला से, मतलब पूरा छत्तीसगढ़ के बहिनी मन ह गए रहिस हे हुंकार रैली भरे बर। मतलब कांग्रेस के विरुद्ध जेन हवय ये रैली निकले रहिस हे। अउ काबर निकले रहिस हे, आप मन ल बतात हव कि कांग्रेस जो हे अपन हाथ में गंगा जल लेके जेन हवय शपथ लिए रहिस हे कि अपन देश, मतलब राज्य में, छत्तीसगढ़ में जेन हवय शराबबंदी, नशा मुक्त अभियान जेन हवय, ओमन पूरा तरीका से मतलब बंद करे के आह्वान करे रहिस हे। लेकिन आज 4 साल हो गए, शराबबंदी होय नहीं है। आप मन देखियो कि जहाँ पर शराब के जो दुकान है ना, वहाँ शराब पिए ल तो जाथे, लेकिन पिए के साथ में जेन हवय ना, हाथ में ले लेके कई पौवा धर के अवैध रूप से संचालन करत हे हर गांव में। बहुत सारा दुकान हे जहाँ पर अवैध रूप से शराब मन ह बिक्री होथे। यहाँ तक कि अत्याचार जेन हे कम होए के नाम नहीं लेवत हवय। आप मन देख सकथो, बहुत सारे ऐसे बात हे जेन ह कांग्रेस के विरुद्ध ये हुंकार रैली भरे बर जेन हवय मजबूर भाजपा सरकार ल करे हवय। भाजपा सरकार तो अपन जो पार्टी के अलग मैटर हे संगवारी हो, लेकिन ये जेन हवय ना, सब महिला मन के लिए बहुत जरूरी रहिस हवय। अब ये काम ला जेन हवय सफल बनाए बर आ रहिस हे हमर केंद्रीय मंत्री श्रीमती स्मृति ईरानी जी ह। ओकर साथ में हमर क्षेत्र के जितना भी रहिस हवय वो सब गे रहिस हे, लेकिन मैं नहीं जा पाए हूँ। काबर नहीं जा पाए हूँ, आप ल बतात हूँ, मोर बहुत सारा काम रहिस हवय अउ वो काम के चक्कर में जेन हे मोला लेट हो गिस हे, ये कारण मैं नहीं गे हूँ। लेकिन मोला बहुत ही अच्छा लगिस हे। कांग्रेस के हर दावा जेन हवय मोला लगथे अच्छा नहीं लगिस। 4 साल तो जेन काम करे हवय वो तो अलग मैटर हे, लेकिन जो वादा करे रहिस हवय, एक वादा तो मैं आप मन ला भी दिखाए हव, जेन में मैं हड़ताल में गे रहे हूँ। 4 साल से हमन ह जेन हे बैठे हुए हन बेरोजगारी झेलत, हमन बहुत अच्छा से काम करत रहे हन, शिक्षा विभाग से जुड़े हुए हन, नौकरी भी करके दिखाए हन अउ सफलता भी दिलाए हन। ओखर बाद उमन ला अवार्ड भी दिला रहे हन छत्तीसगढ़ शासन ला तीन बार से। ओखर बावजूद जेन हे हमर मन के साथ ये करिस हे, तो ये मोला लगथे बहुत अच्छा हे। अउ हर घर से महिला निकल के सामने आइस हवय अउ अपन जो हवय प्रदर्शन रैली के जरिए दिखाए हे। आप मन देख सकते हो हर जगह जेन हे यूट्यूब, फेसबुक, ट्विटर, व्हाट्सएप सब में जेन हवय महिला मन ही महिला मन दिखत हे। तो ये जोन हवय ना, एक एकता के परिचय हे। जब शासन ला हिलाना होथे ना, तो एक शक्ति मात्र ही बहुत होथे, लेकिन यहाँ तो असंख्य शक्ति जेन हवय एक साथ गए रहिस हवय। तब संगवारी हो, बिलासपुर जेन हवय ना, एक समय के लिए यादगार बन जाही, काबर कि बिलासपुर में पहली बार ये तरीका से जेन हे महिला मन ह निकल के सामने आइस हे, हर घर से महिला मन निकल के सामने आइस हे अउ अपन प्रदर्शन दिखाइस हे। तो का ये जरूरी रहिस हे? तो जी हाँ संगवारी हो, बहुत जरूरी हे। सरकार जब जब ये सब करही ना, तब तब महिला मन ला आगे बढ़े ल पड़ही। महिला मन ला सोचथे कि महिला मन का कर सकी, घर से निकल के महिला मन दिखाओ, पूरा सड़क जाम कर दिए रहिस हे, है ना। एक महिला के जेन शक्ति होथे, बहुत होथे। तो मैं यही कहना चाहत हूँ कि जो भी सरकार, जो भी पार्टी हे, ए बार चुनाव में जब भी सामने अब जब आहव, तो अपन जो वादा हे, ओला सोच समझ के जेन हवय, बोलिहव। काबर कि बोल तो देथव आप मन ह, लेकिन पूरा नहीं कर सकव। अगर पूरा नहीं कर सकव, तो यही प्रकार से महिला मन ह सड़क पे उतरही अउ आप मन के विरुद्ध जेन हे प्रदर्शन करही, है ना। तो मैं बहुत खुश हुए हूँ। अउ मोला अगर मौका मिलतिस, तो मैं बहुत ज़्यादा जेन हवय सामने में आके भी बोलतेंव, मीडिया से ही बोलतेंव। वैसे जेन जगह में भी मैं प्रदर्शन बर जाथंव ना, हमेशा मीडिया से ही जो है मैं बात करे में नहीं चुकंव, है ना। त संगवारी हो, हमर क्षेत्र के जो कार्यकर्ता मन हवय अउ हमर मन के जो नेता मन हे, बहुत अच्छा से काम करथे अउ अपन साथ महिला मन ला जरूर लेके चलथे, है ना। तो हर घर से महिला मन ह निकल के सामने आइस हे। अउ ये देखो, सबसे जरूरी चीज हवय संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ जो है नशा के गिरफ्त में आ चुके हे अउ हर घर में जेन हे शराब, गुटखा, गांजा, ये सब जेन हवय बहुत ज़्यादा चलत हे। तो मैं ये चाहत हूँ कि सबसे पहले जेन हे ये नशा ला बंद कर। नशा के कारण ही इंसान बहुत ज़्यादा गलत रास्ता में जेन हे जाथे। अभी आप मन ह देखे हो, जो बड़े-बड़े इंसान हे, ओला खराब कर देथे, इमेज खराब कर देथे। तो ये रहिस हवय हमर छत्तीसगढ़ म महतारी हुंकार रैली, जेन म हर घर से महिला मन ह गइस हवय, आह्वान करिस हे सरकार से कि जो भी आप मन ह गलत करिहो, तो एकर विरुद्ध म महिला मन ह सड़क पे उतरही, है ना। तो चलो संगवारी हो, बस इतना कहना चाहत रहे हूँ। अउ बोले बर तो बहुत कुछ हे जो छत्तीसगढ़ सरकार के विरुद्ध म, के महिला मन ला जेन हवय, आप मन बोले रहव कि जो महिला समूह हे, उंखर मन के कर्जा माफ होही करके, लेकिन अभी तक कर्जा माफ नहीं होही। एकर कारण जेन हे हमन ला बहुत सारा जेन हवय झेलना पड़िस हे कि हर महिला मन ह यही पूछा है कि हमर मन के जेन समूह के लोन हे, वो ह माफी होगे हे, माफी होगे हे। ए संबंध म जेन हे बहुत ज़्यादा वाद विवाद भी चलत रहिस हे। तो ऐसी घोषणा मत करे करो, जेन ला आप मन ह पूरा नहीं कर सको, है ना। ओखर बाद किसान मन हवय, बेरोजगार जो युवा मन हवय, वो सबके लिए जेन हवय कर्मचारी मन हे, सबके जो काम हवय, ओला आगे बढ़ाओ। अउ एक साल बाँचे हवय, वो पूरा करके दिखाओ। अगर नहीं करहू, तो सत्ता जैसे रहिस हे, वैसे ही फिर से आ सकत हे, एमा कोई संशय नहीं है ना। तो चलो, आज के लिए इतना ही, मिलबो अच्छा से वीडियो के साथ। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय भारत माता।